रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी प्रकट हो गे। अब ब्रह्मा ल कहे लगे, महाराज, मोला एके वरदान दे। का? मैं मरंव झन। अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, बड़े बड़े मर गे ते बांचबे? त मैं अतका तपस्या करे हंव ते मैं मर जाहूं महाराज? कथे तोर ददा बबा नी बांचिस, ते काला बांच। ये जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मैं मरी जाहूं का? कथे हव। त एक वरदान दे महाराज, जब मोला मरना हे ना, त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव, अउ दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा के हाथ में मरंव किहिस, ब्रह्मा कथे काकरो हाथ में होय मरबे तो किहिस। जा, तथास्तु। अरे काकरो हाथ में होय मरना तो हे। ये आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान हो गे। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे का? शंकर जी, हाँ, पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय। एती ल देखना वो, अंते ल देखथो, मन सुनइया हे का? वो कल हक कल देखत हे ओला। ई माता मन के गोठ ह कहां जाय, तीन ठन ह नी सिराय। चाहे वो मंदिर जाय, चाहे कथा सुने बर जाय, चाहे कोनो शादी बर बिहाव म जाय, सबले पहिली दूसरा के साड़ी ल देखही हो। अई कतका के आ? बने लुद लुद ले हे। ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहां दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? अब भाई, आथे ते मन सुनइया चे का? कइसे? त मईलोगन ला देख के मईलोगन मोहाथे वो। एको ठन प्रतियोगिता में देखे हस? ये सब दुख के कारण हे, हे नी? मईलोगन ला देख के मईलोगन मोहाथे का? मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। दूसरा ला देखे ल कइसे जानथे? बल्कि अउ दुश्मनी हो जे। मईलोगन ला देख के मईलोगन मोहाथे, नी मोहाय ददा, ता, बल्कि बने पहिरे रही तेकर बर अउ आँखी पटपटा जथे। से कही ता, हे नी, ध्यान ला कथा म राखव दाई हो। अब अइया जवइया जाते रही, तहू मन सुने ला हे, तइसने वहू मन आहे। से वो आँखी नाथे, उहां ल देखही ते ओकर बइठत ले देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर वरदान मांगे हे कि शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। ब्रह्मा कथे तथास्तु, जा, ओकरे हाथ में मरबे। त तारकासुर ज्ञानी हे ना, हाँ, वो वरदान मांगे, तर्क लगा हे। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मईलोगन नी आय, मईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नी, अउ नी मरहूं त देवता मन ला मैं दुचरहूं। देख, कइसे वरदान मांगे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के पत्नी सती, वो मइके में जाके मर गे। देखे, जे जादा दई घर, दई घर कथे नी, वो मरथे। तुमन ला कहत हों, ददा मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हव। कइसे? त शादी हो गे नी, त गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। कइसे? हर बात में अपन दई घर के बड़ई मत करव। कई झन माता मन उसने, हमर माँ, हमर माँ, अइसे किहिस नी, समझ जा। हाँ, ये दुख ही जादा दिन नी जिए कही। सती माता ल कतका मना करिस शंकर जी, अरे झन जाबो, दई घर ते नेवता नी दे, तिहां थोरे जाबो। अब जाबो दई, अई वो, जाबो, ले जा। सबर दिन बर चल दिस बिचारी। कइसे? त पति का अपमान नी करना हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मारे, हमर माँ, हमर माँ, वाह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अब तोर अपन बर ले हे, तोर बर थोरे ले हे रे भाई। कइसे? हर चीज में अपन कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मारे, उमे पति का अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उदा। अब इहाँ तोला मजाच नहीं हे, तईच घर रबे, तलाक होथे, अउ काय? त ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहे हंव, नावा नेवन्निन के तलाक होगे वो। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस, हफ्ता दिन बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाई नहीं दुखाही।" एक हफ्ता नहीं नहाही ते बसौना ल कते राखही वो। इहाँ एक दिन हे नहीं, 1 घंटा बर घर ले निकलबे त वहाँ रंग रंग के सेंट निकले हे। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचबे त रामायण सुने ल आबे ते। अउ हफ्ता दिन ले नहीं नहाही ते बसौना ल कोनो राखही? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी नहाही तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गिरस्ती चलही कइसे? त सुमति राखव, गरीब घर आहे त ओकरे हिसाब से जीवन ल ढाल ले ददा, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बना, जोन परिस्थिति हे तेमे ते ढल जा। काबर माता मन ल त्याग के जीवन हे ना, अब मइके में सब राज रानी हे, बेटी मन अघवा के पहिली अपने खाही, मैं खात हंव माँ कथे, जान बेटी हेर अउ खा ले। अउ ससुरार आ जाबे त सब ल खवाबे त खाबे, अउ पहिली ल खा देबे तोला खबड़ी हे कही। वो पहिली रांधथे, बोथ डारथे त हमन ल देथे दुखाही। कहाँ कहाँ आगे हमार घर। देख, त माता मन ल लक्ष्मी माने गे, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? हरो नी? पहिली का नावा नेवन्निन आथे त कलश नी राखे रथे वो। कलश ले बेटी, एला जीवन में, हाँ, प्रवेश कर, एला उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वहाँ 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो तो उंडा डारे हो, के घर ल उंडाही हो। त बेटी माई मन बर बिहाव हो के आए हो बहू बन के, त लक्ष्मी हो, खंडहर हे तेला महल बना, महल ल खंडहर झन बना। कइसे? वो 2 पइसा हे तेला बचा के राख। त कई झन मन तो चोट्टी, घर वाला के जेब में 500 हे नहीं, 200 गायब हो जाथे। कहाँ गिस? हमन जानत हन, जेला पाथस तेला देथस, अउ चोरा हे, दोखही। काबर वो सेलिंग करही वो। त उसने नहीं भाई, लक्ष्मी थोरे चोट्टी होही वो। हाँ, तोर हाथ के पुर जाय, तोला दे दिही ते बाँचे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे करम ल बना के राखव, तब माता मन के पूजा होही रे भाई। अउ घर में तोला लक्ष्मी के उपाधि मिलही। कइसे? हबर हबर जेला पाबे तेला खाबे, काकरो जेब के नी बचाबे त थोरे लक्ष्मी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय तब लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नी, अउ नी मरहूं देवता मन ल मैं मारहूं। अइसे कहिके तारकासुर डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। दगा। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लागे संतो, मारन लागे संतो। हाँ, ताली ल बजा। हाँ, तोरे सेती 2 मिनट ब्रेक हो गिस। हे नी? सब ला ताली ल बजाओ, चुप्पे रथे नी, मैं ओला बोली देथंव मैं। अब ओकरे बर तो आए हन भजन करे बर, नहीं गा? हाँ, सब ला ताली बजान, लब ले जीभ ला मत लमाए कर, मोला डर लागथे उसने। ये लील लुला दिही का रे कही। एक झन जीभ लमइया दई हे नी, काली माता, एती ल देखबे तहाँ अइसे करथे वो। तब हमला डर लागथे, कंकाली ने का, पहिली ढोलके वाला ल झींकही वो। हे नी? सब ला ताली बजाना हे, हैं? त गा। कान्हा my dear मस्ताना। टांगो न डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विजय सुंदर तारकासुर आक्रमण करे लगे देव लोक में, देवता मन नृत्य देखत हे, नाचत देखत हे गा। हाँ, गजब मरई मारिस ददा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" एकर नाव तारकासुर हे जी। देवता मन सब ल खेद दिन अउ गद्दी में बइठ गे अपन। इंद्रदेव कहे लगे, "कोन हे इहाँ?" एकर नाव तारकासुर हे। तेकर मरना काकर हाथ में हे? अरे ब्रह्मा वरदान दे हे जी, चलो ब्रह्मा करा। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइंसे के पेट में मइंसे। जा बेटा तोर दाई के पेट में आही कहीं। दाई के पेट में भेजथे का? धुन परसोदम ददा के पेट में भेजे। ओकर बबा नी बांचे, मरीच जही, बतात। माता मन ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही हो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब ब्रह्मा अच्छा लोग लइका बनात हव। अब हमीच मन ल थोरे, हमन ले जादा दूसरा जीव ल बनात। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूँ। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। अई कइसे एके दिखथे, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानबो। मइनसे मन के जादा से जादा, है नी, 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। अउ कुकरी के, छत्तीसगढ़ी में कुकरी कथे, एक बेंवट में 40 ठन अंडा, दू घांव होगे तब 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। सरकार कथे चउर ल बंद करव रे, नी सकन। उहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर पहुंचे लग गे, ब्रह्मा लोग लइका बनात रहा हे, कहे लग गे देवता मन त्राहि माम प्रभु, आव आव, कइसे आत हो जी? वो तो मारत हे गा। कोन हा? ते वरदान दे हस ते हा, तारकासुर हा जी। कथे हव, काबर? नाचा देखेन तेकरे बर। अच्छा बनिस किहिस ब्रह्मा, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो। अमृत एकरे सेती भगवान नारायण अमृत पिया हे, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, अब गलती तो होगे, त तारकासुर के मरना काकर हाथ में हे गा? अरे वो तो वरदान मांगे हे, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। अइसे किहिस तब तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे ददा। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे का जी कहा। हव, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय तब लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरहू त कइसे करहू तेला बताव। ओकरे सेती तोर करा आएन महाराज, कोई तो उपाय बता दे, कोई उपाय बता किहिस त एक काम करो, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो देवता मन कथे, त चल न महाराज, तहू ह। कथे, मैं नी जांव। अब बड़कन लोग लइका बनाए का डर हे ते, काकर 10 महीना पूरही हम जानत हन, बनाए रहिबो त भेजबो न किहिस। तुमन जाव। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। तग क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। चले लगे कोन मन? देवता मन भगवान नारायण के शेष के सैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हजार मुड़ी के सांप हे, एती देखना हो, सांप निकले, अंते ल देखथव, हजार मुड़ी के सांप, अब भगवान ओमे शयन करे हे। लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करव कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले न या लगड़ दे कर, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। या वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहि। पहिली पति, हाँ, ल भोजन दो, ओकर बाद तुमन ल भोजन पाना हे। कइसे? त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोरदार थे। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वहाँ गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रह। कमाय धमाय रबे, खाय के जुआन घूमत रथे कहीं। अउ गली म चिल्लाबे, देखो झनऊ निकल जथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो छुछुआत नी आहे। अइसे कही, पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे त हम तो जान डारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, एक दिन देबे त अतका कन तब नी जानबे गा। हाँ, बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पति छोड़ दी ते परसादी हेर अउ खा। पति जूठा परसादी म जे भोजन पाथे, ओला सती नारी कथे, सौभाग्यवती नारी हो। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। कइसे? अई कुड़ेरा वाला किही दई त मंदवा के थोरे के हंव बबा। कइसे? बने पति देवता पति के। हव। अब जेमन नीच पियत खात हे, तेमन, "हाय, हम तो देवता हे, रोज खाव कबे तो जूठा खाय बर नी आहे वहू।" ओकर श्रद्धा हे, खा दी, ते खा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चरण सेवा करत हे नारी, लक्ष्मी मैया चरण दबात हे काकर? भगवान नारायण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवान देवता मन सब पहुंच गे। त्राहि माम प्रभु, त्राहि माम। आव, आव, सब देवता कइसे आत हो? का बतान गा? कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे। वो तो मारत हे गा। कोन हा? तारकासुर हा। काबर जी? नाचा देखेन तेकरे बर भगवान नारायण कथे, ओकरे सेती तुमन ल अमृत पियाव जी। देवता हो, करम ल बिगाड़ डारे। भगवान के भजन करते हो, नाचा देखे म भुला गे। अब का करन महाराज, गलती त होगे, त ओकर मरना काकर हाथ में हे? ब्रह्मा जी बताय हे कि शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरही। अरे, त शिव जी समाधि में लीन हे, सती माता मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, कइसे करहूं तेला बताव। अब ओकरे बर तो तोर करा आए हन प्रभु, कृपा कर देते। तब भगवान नारायण कहे लग गे, एक काम करो, एक उपाय हे, शंकर जी के समाधि ल टोराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के समाधि ल टोर दे। त चल लगा ते टोर देबे, घुसिया गे विष्णु जी, हव, तुमन मोजरा दे दो, कहा मैं मरे ल जाऊं। कोन रे नाचा पार्टी बनाइस ते? सब झन कामदेव तक नाव लेती। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नचवा देव तब नाचे हंव। विष्णु जी कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी जांव गा, मरिच जाहूं। कथे, हव, मर जाबे जा, दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। त मैं नी जांव गा, कथे, अरे अभी मरबे तेकर फायदा बतात हंव किस। अभी मरबे न कामदेव, तेकर फायदा बतात हंव। देवता मन कथे, मरही ते का फायदा पही बबा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस वोनस ल झोंकथे। मरइया सन में लेग देबे का? मरइया का फायदा पही गा? राम नाम सत्य हे, सबके हे गत्य हे, पाट देनी धूम दे। कइसे? मर गे तेकर का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ का फायदा पही महाराज? तब विष्णु जी कहे लग गे, हे नी कामदेव, अभी मरबे ना, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे हव। तब तो कामदेव कहे लग गे, भले मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं, अउ तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत, एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? अइसे किही तब कामदेव जानत रहिसे कि शिव जी समाधि ल टोरहूं त मैं नी बांचंव ददा, लेकिन मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं। रति अउ काम दोनों चले लगे कहां? शंकर जी के दरबार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सिंह वर्मा, देवेंद्र वर्मा जोता से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। अभी सावन में शिव पुराण के कथा हे, ओकर घर में हमर, हाँ, देवेंद्र वर्मा जी, सरपंच महोदय, ग्राम जोता, हे नी? अभी एक दिन बर अउ कथा म गे रहे हे। हाँ, अभी शिव पुराण के कथा वहाँ सावन महीना म होना हे, झारा झारा नेवता हे पेलहू, ओकरेच बर आहे बिचारा। हनुमान चालीसा समिति जोता से भगवान के चरण कमल में 1001 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। और बगल गांव कोहका जीतू दुबे, हाँ, महाराज घर में जन्मोत्सव पावन पर्व हे। जीतू महाराज घर, दुबे महाराज घर, ओकर घर जन्मोत्सव में 22 मार्च को, हाँ, कथा हे वहाँ पेलहू रात के। खाए पिए ला तो मन दिही, तुमन ला का करना हे? वहाँ जाए से मतलब हे, जन्मोत्सव हे नी। तब महाराज मन ला बला के कथा करवात हन, तब ओकरो घर तो जाना जरूरी हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 मार्च से 21 मार्च तक हमर शिव पुराण के कथा सोमनी में रही, राजनांदगांव सोमनी, अउ सोमनी से डायरेक्ट फिर, हाँ, कोहका गांव आबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज वहाँ बस्तर ले आए हन, 12 बजे के समय दे रहे हन, वहाँ 2:30 बज गे, हे नी? अब लंबा हे प्रोग्राम। हाँ, वहाँ से अब 2 साल हो गे तब आना पड़िस, नहीं।